उद्योग मंत्री कवासी लखमा के गांव नागररास म होइस 3 दिन के मड़ई मेला, भक्त मन देवगुड़ी के करिन पूजा। मंत्री कवासी लखमा के जेवनास म 3 दिवसीय मड़ई मेला के आयोजन चलत हे। हर साल आदिवासी परंपरा के चलत देवगुड़ी म पूजा पाठ करे जाथे अउ देवी देवता ल नगर भ्रमण म आए के ए यात्रा म मंत्री कवासी लखमा ह लगातार मौजूद रहे के आम आदिवासी के बीच म आम आदमी के तरह नाचत अउ झूमत नजर आइस, जेखर ले जमीन ले जुड़े नेता के छवि एक घांव अउ आगू आए हे। ए मेला म सबो सुकमा जिला के हजारों के संख्या म आदिवासी समाज के लोगन मन पहुंचथे। ए बछर म मंत्री कवासी लखमा ह किहिन, कांग्रेस ह सदैव बस्तर के सभ्यता अउ आदिवासी परंपरा ल बढ़ावा दे के काम करे हे अउ जेखर बर हमन मुख्यमंत्री भूपेश बघेल ल धन्यवाद देथन। हम लोग बचपन से इस देवी को मानता हूँ और हमारा परदादा दादा से उसको मानते आ रहे हैं, लेकिन इस मंदिर का पुजारी नहीं हूँ, पुजारी दूसरे हैं, लेकिन सारे काम मैं करता हूँ। हिंदुस्तान में किसी भी वर्ग में हर पूजा करते हैं, लेकिन हम लोग बस्तर के आदिवासी देवी देवता को ज़्यादा मानते हैं। इसलिए हमारा सरकार भूपेश बघेल ने पहला बार आज़ाद हिंदुस्तान में 75 साल के बाद बस्तर के लोगों को दिल जीतने का काम किया। गोटुल, देवगुड़ी, अभी हमारे दंतेश्वरी माई को सबसे हिंदुस्तान का सुंदर मंदिर बनाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।